से ब्लॉकबस्टर संग काला ओढ़नी। नमस्ते प्रणाम। तो का हाल बा भाई लोग। तो फिर से पवन सिंह एगो लकीर खींच दिले बाड़न जौन अभी ले 2025 में केहू खींचले नहीं खे। बहुत ही बेहतरीन एगो गाना लेके आइल बाड़न जौन गाना के नाम ह काला ओढ़नी। तो भाई लोग गाना अभी आइल नहीं खे, अभी खाली एक पोस्टर रिलीज भइल बा। तो हम रउआ लोगन से बता दी ई गाना ग्लोबल म्यूजिक जंक्शन भोजपुरी पर आई। अभी इन गाना में 2 से 4 दिन टाइम लगी। बहुत ही बेहतरीन गाना आवे वाला बा। तो भाई लोग पोस्टर देख के तो तू लोग समझिए गई होगा लोग कितना बवाल आ कितना बड़ा गाना ही आवे वाला बा जौन बिलियन के लुक बा। भाई लोग एकदम समझ सकता लो जावना अगर गाना में बिलियन बा और पवन सिंह के गाना बा तू कितना बवाल होखे वाला बा तू लोग समझ सकता रहो। भाई लोग काला ओढ़नी जौन पोस्टर रिलीज भइल बा बहुत ही बेहतरीन पोस्टर बनावल गइल बा। भाई लोग एमे पवन सिंह गाना गइले बाड़न और उनका साथ में शिल्पी राज एमे काम कइले बाड़ी क्यून शालिनी और म्यूजिक डायरेक्टर तो जानते बड़ा लो प्रियांशु सिंह बाड़न। तो हम अपन परिचय बता दी, हम शायर में नारायण निराला रवल छोट भाई। तो पवन सिंह के फैन बानी लो तो ये वीडियो को ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करी लो और वीडियो के लाइक कमेंट शेयर जरूर करी लो। और हमारा चैनल पर नया बानी लो तो हमारा चैनल के सब्सक्राइब करी लो यूट्यूब बिहारी शायरी मस्ती। तो भैया लोग हम फिर मिलें अगला वीडियो में, तब तक के लिए बाय दोस्तों।